तो भाई पन्नालाल, बातों भली दिन पादरा, पेंडे जी पाका बोर, घर भिडल घोड़ा जणे तो लाडू जी मारे जोर। सोर। बातों संदा मामला, दरियो संदा घेर, नदियों वे उतावली, फिर हिर फौजा घेर। घेर। फिर हिर फौजा घेर, दई एक साम की, गिर्द मिर्द हो जाए, दवाई फरे राजा राम की। राम की। बस। बात ने हुंकारो, फौज ने नगारो, तीखा होंकारा दिया जाओ, सिणधरी रे तोल री 5 किला मिठाई लिया जाओ। अपने तो पन्नालाल कहणो हाथ है, तोलणी तो वण कंदोई रे हाथ है। हाथ है। होवे। तो सा आज आपे होवे। एक बहुत ही सुंदर ऐतिहासिक बात हुणावो। अरे। और अपने जका यूट्यूब चैनल रा बंधुजन है, होवे। वो सब मेहमानों हाथ जोड़ निवेदन है। हाँ, हाँ। आप एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने हाँ। घणे हूँ घणो सब्सक्राइब करो एन हले हूँ हलो वीडियो लोगों तक पहुंचाओ। होवे। आपरो प्यार यूं ही बनायो राखो और एड़ो ही आप प्यार देता रहिजो न आपरो आशीर्वाद देता रहिजो। तो सा पन्नालाल, एड़ी बात है। होवे। उज्जैन नगरी रे मो। अरे। उज्जैनी शहर में राजा भोज राज करे। आहा। राजा भोज री बहुत ही सुंदर, बढ़िया, अच्छी नगरी ही। होवे। और राजा भोज रो राजपाट हो जको ही बहुत ही बढ़िया, अच्छो हालतो सा। ओहो। तो पन्नालाल, एक टेम री बात है। हाँ। राजा भोज री नगरी रे मायने अरे। एक कोई ब्राह्मण आयो। अरे। और उणे हाथे आपरी स्त्री ही। ओहो। ब्राह्मण उठे आन राजा भोज हूँ आपरे एक न्याय री गुहार लगाई। हाँ। राजा भोज ने कह्यो, राजा, मैं आप कनो न्याय मांगू। अरे। और मने न्याय चाहिए। हाँ। उण समय रे मो अरे। उज्जैन शहर हूँ बारे एक गांव रे मो आवे। गवाड़ा गायों सरावे। आवे। टोगड़िया सरावे। अरे। उठे कई है पन्नालाल, वो गवाड़ो कई है कि एक एड़ो धोरो बण्योड़ो हो रेत रो। आवे। और धोरे रे माथे बे नी। आवे। जणो वो गवाड़ो आवाज लगावे कि राजा भोज कटे, बोने मारे हामे लावो। ओहो। और राजा भोज ने आ नगरी छोड़ा दो। हाँ। राजा भोज बहुत ही बड़ो अन्याय करे। हाँ भाई। आ वो गवाड़ो उण रेत रे टीबे रे माथे बे नी। हाँ। जणो वो आ बात करे। अवे। और उण रेत रे टीबे हूँ नीसो उतरे। हाँ। जणो तो बेफालतू रो तो एक ही आकर के को नी। नी। उण ब्राह्मण कह्यो, रे राजा, मूं बारे कमावण वास्ते गियोड़ो हो। अवे। पाटलिपुत्र। ओहो। और उठे कमावणे गियोड़ो और मारे लाग्यो थोड़ो टाइम कई बतो। अवे। मने उठूं छुट्टी मिली नी और इण वास्ते अरे। मारे जकी 12 महीनों री कमाई ही, अवे। 12 महीनों री कमाई री चार हीरा कमाया मैं। ओहो। पन्नालाल, हीरो रा पारकू तो जवरी वे। हाँ। बीजो ने तो हीरो रो ठा पड़े को नी। और हीरा किया तो हीरा असली वे और किया हीरा नकली वे। बिण बात रो तो जवरी ही पेसोण सके। सके है। हाँ। वाह भाई, उठूं ब्राह्मण कह्यो कि मैं पाटलिपुत्र कमावणे वास्ते गयो। हाँ। और 12 महीनों रो हिसाब कियो, जणो में चार हीरा मारे बसत हुआ। ओहो। तो बे चार हीरा अवे। मने छुट्टी मिली नी और घरे आवणो हो पण मने छुट्टी नी मिली। अवे। इण वास्ते बे हीरा उठे जको काम करण आलो एक उण गांव रो आदमी रेवतो। अवे। एक साहूकार। ओहो। तो वो उठूं घरे आवे हो। हवे। उण ब्राह्मण उण साहूकार ने चार हीरा दिया। हवे। चार हीरा साहूकार ने दिया, साहूकार घरे आयो। हाँ, हाँ। एन मन में विचार कियो। अरे। आपां ने बे ब्राह्मण चार हीरा तो दिया है। हाँ, हाँ। ए हीरा आपां ब्राह्मण ने घरे नी दो, हवे। तो ब्राह्मण आपणे कांई करी? हवे। ए ब्राह्मण छुट्टी मिली उठूं पाटलिपुत्र घरे आई। हवे। उठूं घरे आई जणो आन पूछी कि भाई हीरा दिया कि नी दिया? हाँ। तो आपां नी देवो जणो तो आ ब्राह्मणी यूं ही कही कि भाई मने हीरा दिया कोनी। हाँ। ओ लुगाई मनक है, आपां ने पोंतरा देवो। ओहो। आपां नटा देवो। हाँ। क्यों भाई हीरा मैं दे दिया। हाँ भाई। और आ कूड़ बोले। ओहो। तो उण ब्राह्मण कई दिनों घरे आयो, घरे आन राजा भोज रे दरबार में आयो। हाँ। और आन राजा भोज हूँ न्याय री गुहार लगाई। राजा ने कह्यो, राजा, म्हारे जका बे चार हीरा बे मने पाछा दिराओ। हवे। वो साहूकार रो लड़को मने हीरा दे नी रियो है। हाँ। बिण कनूं मने हीरा पाछा दिरा दो। हाँ। राजा भोज कह्यो, भाई थोरो न्याय काले कर लेवो। काले सुबह 10 बजते ही आपण दरबार रे मों पेश हो जाजो। हाँ। एन उण साहूकार लड़के ने अठे बुला दो। हवे। और आपरो न्याय हवे। दूध रो दूध अन पाणी रो पाणी कर दो। हवे। काले सुबह 10 बजे। ओहो। वाह भाई पन्नालाल, दूजोड़े दिन हवारो 10 बजे। हवे। ब्राह्मण और ब्राह्मण री स्त्री ब्राह्मणी। ओहो। दो ही उण दरबार रे मांयने पेश होया है, हाजिर होया है, उपस्थित होया है। हवे। और अड़नू उण साहूकार रे लड़के ने हमासार दे दियो गयो के दिन उगते ही थाने भी अण दरबार रे मांयने पेश वेणो है। हवे। तो वो साहूकार रो लड़को रातों रात आपरा झूठा चार गवाही बणा दिया। हवे। चार गवाही बणाया, बोने कह्यो भाई, एक तो गांव रो जको मेन आदमी हो, हवे। बिने कह्यो हवे। के थने दो मोहरों दे देऊं। हवे। और थने मारी गवाही देणी है दरबार में। हवे। राजा भोज रे हमें अरे। थे मारी गवाही पेश कर देवो। हाँ। तो दो मोहरों थने दे देऊं रोकड़ी। हवे। तो उण गांव रे मुखिए हाँ भर लियो। हवे। और एक गवाही बणायो, एक नगर रो रतनलाल सेठ रो मुनीम हो। हवे। उण सेठ रे मुनीम रे कने गयो। हाँ। उण साहूकार रे लड़के कह्यो, भाई, दो मोहरों दे देऊं थने। हाँ। मारे प्रति थने गवाही पेश करनी है। ओहो। दरबार रे मों थने कहवणो है, जको भी हूँ थने कहूँ जको। ओहो। तो के कह देऊँ, मैं जको मारी सफाई दे देऊँ। ओहो। तीजोड़ो गवाही बाजार रे मों गयो, एक गरीब कोई स्त्री, हाँ। बा मांग टुकड़ा खावती। ओहो। आज अठे, काले उठे, पर में भळे कठे यूं फिरती फिरती आपरो पेट भराई करती ही। हाँ। उण स्त्री ने जान कह्यो, रे दो मोहरों थने दे देऊं। हाँ। थने मारो काम करणो है। हाँ। उण स्त्री बा तो कह्यो, भाई, मने तो धन री अभिलाषा है। हाँ। मैं तो फिर फिर धन भेळो करूं और धन कठे मारो हीदो ही नीठा वे है। ओहो। और दो मोहरों देवा जणो मैं बैठ बैठ खाऊं। हवे। हो रहा वो। हाँ। तो कई कहणो कि भाई, वो थने उठे हालो जको हेंगो नी बात बता दो। हवे। तो के चलो हाल जाओ। हवे। तीन गवाही तो उण बणा दिया। हाँ। एक रतनलाल सेठ रो मुनीम हो उणे, हाँ। एक गांव रो मुखिया हो, हवे। उणे बणा दियो। हाँ। और एक बणायो है उण स्त्री ने, हाँ। आपरा साक्षी गवाही। हाँ। और एक भळे बणायो। हाँ। गांव रे मों एक मंदिर हो। हाँ भाई। ठाकुर जी रो। हाँ भाई। उण मंदिर रे मोयने पन्नालाल एक पुजारी रेवो। हवे। हमें उण पुजारी कने गया। हाँ। पुजारी कने जान पुजारी जी ने कह्यो, पुजारी जी, हाँ। आप अठे बैठा हो, आपने दे देऊं दो मोरों। हाँ। आप यूं करो, म्हारे भेळा हालो। हाँ। राजा रे हमें म्हारे प्रति आपने गवाही पेश करनी है। हवे। उठे हालो जको आप सबने मैं बात हुणा दूं। हाँ। आपो आपरे हिसाब ऊं थे बात उठे कर लीजो। कह दीजो। हाँ। हमें वो ठाकुर जी रे मंदिर रो पुजारी और रतनलाल सेठ रो मुनीम, गांव रो मुखियो और बा गरीब स्त्री। हवे। स्यार ही उण साहूकार रे लड़के रे हाथे रवाने होया। हाँ। साहूकार रे लड़के कह्यो, भाई, पाटलीपुत्र हूँ मैं घरे आयो। हाँ। उठूं ब्राह्मण मने स्यार हीरा दिया। हवे। मने कह्यो, भाई, म्हारे घरे ले जान दे दीजो। हाँ। उण बात ने महीना हो गया 6। हवे। और मैं बे हीरा लान घरे दिया नी। हाँ। बे हीरा तो मैं म्हारे काम में लिया रा। हवे। बे हीरा हूँ गिट गयो, हाँ। खा गयो। हाँ। एन हमें ओ 6 महीना हूँ ब्राह्मण आयो है घरे। हाँ। ब्राह्मण घरे आयो जणो ओ हमें हीरा पासा मांगे। हाँ भाई। मैं उणने कह्यो, भाई, हीरा मैं थारी स्त्री ने दे दिया घरे। हाँ भाई। हमें बा स्त्री और वो ब्राह्मण, ओहो। दो ही राजा भोज रे दरबार रे मांयने पूग गया। हाँ भाई। राजा भोज रे दरबार रे मांय पूगा है। और हमें राजा भोज मने बुलायो। हाँ। तो मैं उठे जाऊं तो म्हारा थे अगर गवाही हो तो ओ फैसलो आज ही हो जाई। हाँ। एन म्हारा गवाही अगर नी होई तो वो फैसलो आज वे कोनी, कई दिन टाइम लाग जाई। हाँ। तो बे स्यार ही गवाहियों कह्यो, भाई, मैं मोरे मोरे है जको मोरे हिसाब में सफाई पेश कर देवां। हाँ। उण मुखिया कह्यो कि मैं तो आ ईज कहूँ राजा ने, हाँ। कि हीरा मैं देख्या। हाँ। म्हारे कने आ ब्राह्मण स्त्री लेन आई, हाँ। इने पैसों री जरूरत थी। ओहो। और मैं बे हीरा लिया कोनी। हाँ। और मुनीम रे लड़के कह्यो कि मैं ही कह दूं, हाँ। कि मैं हीरा उण कने एक दिन देख्या। हाँ। और उण गरीब स्त्री ही बा मांगन खावण वाली। हाँ। बिण कह्यो मैं ही कह दूं। हाँ। हूँ कहूँ आ कि एक दिन हीरा मने बताया हा, हाँ। और मने तो ठा पड़े कोनी हीरा कहूँ चीज वे। हाँ। और बा हीरा आपरे पास ही लेन गई। हाँ। पुजारी कह्यो मैं ही कह दूं। हाँ। मैं कहूँ एक दिन हीरा मंदिर रे मों लेन आई, भगवान रे धके लान मेल्या। हाँ। पसे उण हीरा रे माथे तिलक करया और पसे हीरा पसे कठे लेन गई, इण बात रो मने ठा है को नहीं। नहीं। हुआ भाई, बे पांच ही उठूं रवाने होया है। हाँ भाई। सीधा उण दरबार में गया परा। अरे। राजा भोज रे दरबार में। हाँ। दरबार में जा और खड़ा होया है। राजा भोज कह्यो, भाई बोलो। हाँ। ब्राह्मण री शिकायत है। हाँ भाई। कि मैं काम माथे गियोड़ो हूँ, 12 महीना री कमाई म्हारे स्यार हीरा होया। हवे। और स्यार हीरा मैं इण साहूकार लड़के रे हाथ देन मेल्या। हवे। मैं उठूं भलाण दीनी भाई म्हारे घरे ले जान दे दीजो। हवे। और साहूकार लड़के घरे लान हीरा दिया कोनी। हाँ। आ कहणी है ब्राह्मण नी। हाँ। अबे इण सफाई रे मों, हाँ। साहूकार रो लड़को कहूँ कहणो चावे, हाँ। बा आपरी सफाई दे दो। अरे। तो पन्नालाल साहूकार रे लड़के कह्यो, महाराज, हीरा मने दिया जके में तो कोई फर्क है नी। हाँ। हीरा मने जरूर दिया। हवे। और मैं उठूं लेन भी आयो। हवे। पण हीरा तो मैं लाते पोण ब्राह्मण ने घरे दे दिया, हवे। ब्राह्मण ने स्त्री ने दिया। ओहो। ब्राह्मण री स्त्री कह रे, वो तो हला हल कूड़ बोले। हवे। अरे मने करो दिया, मने वो आदमी मिलियो ही नी। हवे। ओ के मैं दे दिया, आ तो म्हारे घर रे मों एक लड़ाई फैलावे। हाँ। सब झूठी बात है। अरे। मने हीरा नी दिया। हाँ। अबे वो साहूकार रो लड़को तो के मैं दे दिया, हाँ। और ब्राह्मण स्त्री के मैं हीरा देख्या को नहीं। नहीं। तो भाई पन्नालाल, राजा भोज उण साहूकार रे लड़के ने कह्यो, थारा कोई देखू है? हाँ। भाई थारा कोई गवाही वे तो गवाही पेश कराओ। आहा। तो कोई बात आगे बढ़ावां। ओहो। तो साहूकार रे लड़के तो रात भर में आपरा गवाही बणा दिया। हवे। चार चार गवाही, एक ही नी, हाँ। चार चार गवाही। हवे। उण साहूकार रे लड़के हेलो कियो उण गांव रे मुखिया ने। हाँ। कह्यो, ए ऊबा जका गांव रा मुखिया है, उन्ने पूछ लो। हाँ। राजा भोज पूछियो, भाई बोलो, थे कुण हो? हाँ। के महाराज, मैं तो गांव रो मुखियो हूँ। ओहो। गांव रो मुखियो है। बोलो, इण सफाई रे मों आप कऊं कहणो चाहो? हाँ। उण कह्यो, महाराज, ए जो हीरा है नी, हाँ। ए हीरा साहूकार लड़के ने स्त्री ने दे दिया। हाँ। क्योंकि इणने कऊं है कि एक दिन कोई रुपयों री जरूरत पड़ी, हाँ। तो आ हीरा वेसणे वास्ते गांव रे मां फिरे ही। ओहो। पण मोने तो हीरा री पहचान ही नी। हाँ। और हीरा मैं इणने हाथ में समकीला समकीला देख्या इता इता। ओहो। हीरा मैं देख्या। हाँ। और मोरे हीरा री जरूरत हुई कोनी, मैं इणने पइया दिया नी, हीरा मैं लिया नी। हाँ। हीरा अण कने हा जके में तो कोई फर्क है को नी। और आ बात ही हमेरी है। हाँ। चार एक महीना री। हाँ। उण स्त्री कह्यो, महाराज, एक गांव रा मुखिया जी कूड़ बोले, ओहो। एकदम झूठ बोले। हाँ। मारे कने हीरा ही नी आया तो हूँ कऊं वेसण ने जाऊं? ओहो। सब झूठ है। हाँ। तो बीजोड़े गवाही ने पेश कियो। हाँ। वो हो रतनलाल सेठ रो मुनीम। ओहो। उणने राजा पूछ्यो, भाई, थू कुण है? कि मैं अपणे गांव रे मों नगर रो सेठ है, एक रतनलाल नाम कर। हाँ। उण सेठों रो बहुत ही बड़ो मुनीम हूँ। हाँ। अच्छा, तो इण सफाई रे मों थे कऊं कहवणा चाहो? ओहो। उण कह्यो, महाराज, आ जो स्त्री है ब्राह्मणी, हाँ। इण कने हीरा मैं एक दिन देख्या। आहा। हीरा देख्या। हाँ। और बहुत ही फूटरा हीरा हा। हवे। पक्का देख्या, पक्का देख्या। हाँ। आ स्त्री झूठी है। हाँ। और आ जकी साहूकार लड़के ने फंसावण की कोशिश करे। हवे। अबे देखो, दो जणों तो आपरी सफाई दी री। हाँ। राजा उण तीजोड़ी स्त्री ने बुलाई। ओहो। स्त्री ने बुलान कह्यो, भाई बोल, हाँ। थे हीरा देख्या? हाँ। तो के महाराज, मैं हीरा देख्या। हाँ। पक्की देख्या? के हाँ, पक्की देख्या। मने एक दिन हीरो बतायो। हाँ। पाणी री पणघट रे माथे मूं उठे ऊभी। ओहो। मैं तो राजा मांगन खावण वाली हूँ और न तो हूँ कणी पक्ष में बोलूं और न मारे कोई आगो, नी मारे कोई नेड़ो। हाँ। मैं तो जकी देखी जेड़ी बात बताऊं। ओहो। इण कने हीरा मैं स्यार देख्या, बहुत ही फूटरा हा। हाँ। देख्या मैं जरूर हा। हाँ। चलो ठीक है, थू ई उठे ऊभी रे। ओहो। चौथोड़ो नंबर आयो किणरो? उण पुजारी जी रो। हाँ। पुजारी जी रो नंबर आयो। हाँ। कह्यो, थे कुण हो? ओहो। तो के महाराज, मैं इण गांव रे मों मोटो मंदिर है ठाकुर जी रो। हवे। उण मंदिर रो पुजारी हूँ। हाँ। और मैं हीरा इण कने जरूर देख्या। हवे। कह्यो, थे कई जगह देख्या? हाँ। आ स्त्री रोज मंदिर रे मों सेवा करने आवे, पूजा करने वास्ते आवे। हाँ। और नी आवे तो पूछ लो। स्त्री कहे, मैं जरूर आऊं। हाँ। और एक दिन भगवान ने राजी करण सारू, हाँ, अण बे हीरा भगवान रे चरणां रे मों जरूर राख्या। हाँ। महाराज, मैं तो पुजारी ठहरिया, मने तो हाथ हूँ दे जकी चीज लूं। ओहो। और दावे जकी वस्तु रे मैं तो हाथ घालूं को नी। नी। मारे तो उण हीरो कई लेण देण हो नी। हाँ। तो मैं तो उण हीरो रे हामी जोयो नी। ओए। अण पसे उण हीरो ने कऊं कीनो, अण बात रो तो मने ठा है को नी। नी। और आ स्त्री है जकी कठी वेसन खादा हुई तो यो आपणे ठा कोनी, पति घरे हो कोनी। हाँ। और अने रिपियो री जरूरत ही, पति री अनुपस्थिति में अने हीरा बेस लिया ने हमें सोरी दे अण साहूकार लड़के रे माथे। हवे। बा ब्राह्मणी स्त्री कह्यो, महाराज, ए सब झूठा लंछन लगावे मारे माथे। हाँ। और मंदिर में जाऊं, हाँ, अगर बात सही है, हाँ। मारे कने हीरा आया वेता, हाँ, तो मैं जरूर मंदिर जावती। हवे। और भगवान ने अर्पण जरूर करती और सेवा करती। हाँ। लेकिन मारे कने हीरा आया नी। ओहो। ओ सब मने झूठो फंसावे और एकदम झूठ है। हाँ। और एकदम कूड़ी बात है। हवे। महाराज नी बात आप मानो क्यों हो? हाँ। और आप इनी बात मानो हो, हाँ, तो मैं तो बिल्कुल झूठा पड़ो। एन हीरा मारे घर तक नी पूगा। हाँ। तो राजा भोज कह्यो, भाई ठहरो। हाँ। आपरे मंत्रियों ने, आपरे जका दरबारी लोग हा नी मोटा मोटा, हाँ, बोने कह्यो, भाई थे आपो आपरी सफाई दो, थोने कीकर लागे? हाँ। तो बे मंत्री बारी बारी बैठा हुए। हाँ। बैठे हो ने आईज के राजा, ओ साहूकार लड़को कूड़ नी बोले। हाँ। क्योंकि इता देखू है, इन साहूकार लड़के रे भेळा है, गवाही है। हाँ। अन ब्राह्मण ने कोई गवाही तो है नी। ओहो। ब्राह्मण री स्त्री ने हीरा तो दे दिया। हाँ। पण आ मैं कहूँ एक नटगी। हवे। इने हीरा बेर का लेणा है। ओहो। इन वास्ते आ यूं कहती हुई। हवे। भळे बीजे आदमी ने खड़ो कियो, भाई आ बात करी, तीजोड़े आ बात करती, यूं करते करते पूरा ही दरबारी हा। हाँ। सब आपो आपरी बात बतावे। हाँ। आ कोणी नी के एक ब्राह्मण नी जांच करो, ब्राह्मण भी हासो वे सके। हवे। सब जन आपस रे में यो बोलण ढूका, धा धूम मच गयो। हाँ। एन बे जका पांच जणा हा, साहूकार रो लड़को, मुनीम हेठो रो, बा गरीब लड़की, गांव रो मुखिया, हाँ, नगर रो मंदिर वालो पुजारी, हाँ, बे जका पांच जणा ही राजा भोज री जय बोले। अरे। जय हो राजा भोज री, जय हो राजा भोज री। हाँ। तो उण ब्राह्मण कह्यो, राजा, हाँ, मैं इती भो में आया हूँ। हाँ। अन आपरे दरबार में आया हूँ, मैं न्याय री आशा लेन आया। हाँ। मारे मन रे में उम्मीद ही कि मारे उठे जाणे हूँ बहुत ही अच्छो न्याय हुई। हवे। लेकिन मारो ओ न्याय नी हुयो। हाँ। अरे मैं थारे प्रति विश्वास करता। हवे। एन थारे माथे बहुत ही बड़ो मने विश्वास हो। ओहो। थे मारो विश्वास तोड़ दियो। हवे। आप मारो न्याय नी करियो, इन वास्ते मैं न्याय करावणे बीजी जगह जाऊं। हाँ। तो राजा रो न्याय उण ब्राह्मण देवता मंजूर नी करियो। हाँ। कह्यो, बीजी जगह कठे जाओ? के कठे जाता रहो। हाँ। भळे एक न्याय करे है। हाँ। अपनी अण नगरी हूँ बारे। हाँ। नगरी हूँ बारे एक गवाळो है। हाँ। वो इयो तो भोळो ही है। हाँ। पण वो उण रेत रे टीबे रे माथे बैठ ने एड़ो न्याय करे। हाँ। दूध रो दूध, पाणी रो पाणी कर दे। हाँ। उण आसन ने माथे बैठो पसे वो बिल्कुल झूठ नी बोले। हाँ। वो प्रत्यक्ष है। हाँ। उण जगह वो ब्राह्मण देवता रवाना होया है। हाँ। और हाथे हाथे वे पांच ही रवाना होया। हाँ। कह्यो भाई, काले दिन उगते ही अबे उठे जाता रहो। हवे। अपनो काले न्याय करा दो। हाँ। गवाळो जको न्याय करी नी, हाँ, वो न्याय मने मंजूर है। हवे। तो बे उठूं रवाना होया पन्नालाल। हाँ। आपो आपरे घरे गया। हवे। दूजोड़े दिन दिन उगते ही बे पांच जणा तो बे, हाँ, और एक ब्राह्मण, ब्राह्मण स्त्री। हवे। हाथ ही उठूं रवाना होया। सीधा जठे गवाळो गायों सारे हो नी, हवे, उण जगह पूग गया। हवे। अड़नू राजा मन में विचार देख्यो रे, उणने दंडित नी करो। हाँ। उणनो केड़ो न्याय है, वो न्याय आपे हुणो। हवे। वो गवाळो एड़ो केड़ो न्याय करे जको राजा भोज हूँ नी हुयो और वो गवाळो न्याय कर दे। हवे। वो न्याय आपणे हुणनो। हवे। लेकिन आपे उठे जाओ जणो हुणो। आपे उठे जाओ नी तो आपे न्याय कीकर हुणो? हुणो कीकर? हाँ। वाह भाई, राजा आपरो बेस बदलियो। हाँ। और राजा रा मंत्री हाथे ले लिया। हाँ। वे ही पाळा पाळा उण जगह गया रा। ओहो। और वो जो ब्राह्मण नो और उण साहूकार लड़के रो न्याय हुण सारू, ओहो, पूरी नगरी रा।